आकांक्षा म्यूजिक प्रेजेंट। आई देखी नवरात्र के महीना में हाँ बाबू सारा भक्त लोग माई के इंतजार करता लोग अखिल भैया, कार्तिक भाई, हाँ सज्जित बाबू, और क्या बा छोटू बाबू, हाँ। जख्मी जितेंद्र भैया, हाँ गोरखपुर से संतोष भैया, हाँ रविरंजन उर्फ भोटू जी, हाँ ब्यास हमरे शंकर बाबू, हमरे बबलू भैया रिकॉर्डिस्ट बानी। ओहो। सारा लोग माई के गुणगान करता आ कैसे क्या कहता कौना भाव में आई ए कलेंदर भैया कैसे कहता लोग कि जननी के जननी हो जननी जनक के तू जयती जयती जयकार जग जननी। अब जननी तू जोगिन के बिसैन के भोगिन के असभ कर जननी हमार जग जननी। कि जननी होना जननी जननी होना जननी जोग जप तप करे आ जननी न वेद हम गंवार जग जननी। आ जननी हो जानो जन्म तुआ चाहत का बा है गोलू राजा लइका तोहार जग जननी। कहवा हो कि रहवा दे हो कि रहवा देखी ना आ दूध के फफकेला करहवा हो कि रहवा देखी ना रहवा देखी ना आ दूध के फफकेला करहवा हो कि रहवा देखी ना। रंजय बाबला सिंफनी डिजिटल स्टूडियो। जइया बीच कलसा ओह पर दिया न घिउ के जरे तहिरे कलसवा ललकी चुनरी लहरे। जइया बीच कलसा ओह पर दिया न घिउ के जरे तहिरे कलसवा ललकी चुनरी लहरे। ओसरे में अरे फुलवा हौलवा ओसरे में फुलवा फुलवा टहवा हो कि रहवा देखी ना एक की रहवा देखी ना आ दूध के फफकेला करहवा हो कि रहवा देखी ना। सब विधि कैले बानी आवाई तहर जान के
पुआ पकवनवा माई हो धैले बानी छान के सब विधि कैले बानी आवाई ताहर जान के पुआ पकवनवा माई हो धैले बानी छान के अरे झुलुआ लगवले हो बानी झुलुआ लगवले बानी निमिया के छहवा हो कि रहवा देखिना हो कि रहवा देखिना दूध के फपकेला कर हवा हो कि रहवा देखिना Ranjay Babla, Symphony Digital Studio. पूजा के तैयारी करके बभनु बोलाई बटिया जो हंस गोलू राजा आसनी लगाई पूजा के तैयारी करके बभनु बोलाई बैठल बाड़े गोलू राजा आसनी लगाई जखमी जितेंद्र जी के ठाकुर हरेंद्र जी के पूरा कद चाहवा हो कि रहवा देखिना हो कि रहवा देखिना दूध के फफकेला कर हवा हो कि रहवा देखिना के फपकेला कर हवा हो कि रहवा देखिना Akanksha Music presents